सुपर फिल्म प्रेजेंट सगरी फरल फूल लगाऊ हमर लसरले बाड़े सगरी रहे बारा जिला के छावड़ा औरी आरा जिला के छौड़ी रहे बारा जिला के छावड़ा औरी आरा जिला के छौड़ी फरल फूल लगाऊ हमर लसरले बाड़े सगरी फरल फूल लगाऊ हमर लसरले बाड़े सगरी रहे बारा जिला के छावड़ा औरी आरा जिला के छौड़ी रहे परसा जिला के छावड़ा औरी छपरा जिला के छौड़ी छपरा जिला के Music by Mohan Yadav. Super Recording Studio, Adapur. मिलल देखी कोनो वीडियो बनैले बा गाँव भर हाला के नेट पर चढ़ैले बा मिलल देखी कोनो वीडियो बनैले बा गाँव भर हाला के नेट पर चढ़ैले बा खुसुर फुसुर टोला टोला होला अगल बगल कगड़ी खुसुर फुसुर टोला टोला होला अगल बगल कगड़ी रहे परसा जिला के छावड़ा औरी आरा जिला के छौड़ी रहे बारा जिला के छावड़ा औरी आरा जिला के छौड़ी Music by Mohan Yadav. मिक्स बाय अरमान राज। धीरज सुनी सुनी मजा ले ले बात के अरमान धई ले ले रहले काले रात के भोला सुनी सुनी मजा ले ले बात के अरमान धई ले ले रहले काले रात के ममता सूरज राजा जी के तुर के कैले सककारी ममता सूरज राजा जी के तुर के कैले सककारी रहे बारा जिला के छावड़ा औरी आरा जिला के छौड़ी रहे परसा जिला के छावड़ा औरी छपरा जिला के छौड़ी फरल फूल लगाऊ हमर लसरले बाड़े सगरी फरल फूल लगाऊ हमर लसरले बाड़े सगरी रहे बारा जिला के छावड़ा औरी आरा जिला के छौड़ी रहे परसा जिला के छावड़ा औरी छपरा जिला के छौड़ी Super Recording Studio, Adapur.